दोस्तों बहुत ही अर्जेंटली मेरा प्लान बना है और हम निकल रहे हैं अभी इलाहाबाद के लिए। फिलहाल कटनी तक बाइक से जाएंगे, उसके बाद ट्रेन करेंगे। तो बाकी बातें आपसे मैं बाइक करूँगा। अभी निकलते हैं। नागपुर से तैयार होते हुए बढ़िया था। अपने टाइम का किया है, 91% पे है, चश्मा लग चुका है। हाँ पार कर लिया। अब हम निकलना है इलाहाबाद की ओर। साथ में हमारे परमानेंट पार्टनर डॉक्टर विशाल नागपुर में। लेट्स गो सर, लेट्स गो। हाँ मुझे नहीं जाना, आपको चलना चाहिए। जय बजरंगबली। ओम कृष्ण वासुदेवाय हरे परमात्मा। I've never felt this yet, it feels like deja vu. So you can let your hair down, I'll hide all of the worries away, and we don't have to go now. I wish I could live this life on replay. So you can let your hair down, I'll hide all of the worries away, and we don't have to go now. I wish I could live this life on replay. Don't need to make 1100 डाल लो। पहले डाल दे। जीरो देख लियो। इसी के साथ नागपुर सर ने हमारी टंकी फुल कराई है। बहुत बहुत थैंक यू सर टंकी फुल कराने के लिए। आगे देख लेता हूँ वरना पिला जाऊँगा। दोस्तों आप देख सकते हैं मीटर कैसे भाग रहा है। इसी के साथ जर्नी शुरू करते हैं और अभी है हम सागर शहर में। पचास मिनट कुछ ज़्यादा नहीं।
I'm spending all my time with you. Driving through the states, don't know what awaits. It don't matter. I'm spending all my time with you. I'm spending all my time. I'm spending all my time with you. Oh, I'm spending all my time. I'm spending all my time. Oh, I'm spending all my time. I'm spending all my time with you. I've seen your smile light up the darkest rooms. I'll put your love on top 'cause I know you will too. You get more beautiful like flowers bloom. I've never felt this yet, it feels like deja vu. So you can let your hair down. दोस्तों आधे रास्ते पहुंच गए हैं। अब हम आधे रास्ते पहुंच गए हैं। तो लाइट की कमी से लेट और फ्लैश लाइट ऑन कर लिया है। अब क्या लग रहा है इधर वाओ। I'm spending all my time. I'm spending all my time with you. I've seen your smile light up the darkest rooms. I'll put your love on top 'cause I know you will too. You get more beautiful like flowers bloom. I've never felt this yet, it feels like deja vu. So you can let your hair down. I'll hide all of the worries away, and we don't have to go now. I wish I could live this life on replay. कर लीजिए भैया, कर लीजिए। अरे वीडियो बनाओ तो अरे यार वही, अरे भैया, अरे यार रीलो दिखाओ। अच्छा चला। अरे नीक लग रहा है यार। अरे यार बढ़िया रहा है यार। अरे तू वहाँ फोटो नहीं आवा। अरे रील में दिखाओ का जात बा। अरे अरे यार उधर कैसा लग रहा है आपको? प्रयागराज की पावन धरती लास्ट में अपनी यहाँ रहे थे। अरे अरे यहाँ थूके रहते हैं, यहाँ थूके रहते हैं। ठीक है, आप कंटिन्यू करते हैं अपन जर्नी।